संगवारी मन ला जोहार, राम राम। अभी तो थोड़ा से का है, जोहार वार के अभी थोड़ा से मतलब ये लगथे यार। अब भाई ज़्यादा घुमा फिरा के बात नहीं करंव। अगर अभी के टाइम में जो झगड़ा लड़ाई, मारपीट, गुंडागर्दी, चाकूबाजी, रेप, मर्डर, चोरी चमारी, अगर ये सब में अगर गवर्नमेंट ला अगर कंट्रोल करना है, खास करके छत्तीसगढ़ सरकार ला, बाकी तो नहीं बोल सकंव, लेकिन जो छत्तीसगढ़ में भी तुमन देखत हो कि अभी एक ठो सतनामी समाज वाले मैटर, अभी पूरा ओकर घर के हर चीज़ ला, टेंट वेंट मन ला जला वला दे हवय। अउ बहुत से अउ छत्तीसगढ़ में भाई हर दूसरा दिन मर्डर, चाकूबाजी, रेप या तो कुछ उल्टा सीधा हरकत, भगदड़ वगदड़ जो भी होत हे, सरकार ला अगर एमा कहूँ कंट्रोल करना है तो भाई सबसे पहली यार दारू भाई, जेकर मेन जड़ दारू च हे भाई, नशा च हरे। कुछ भी मैटर में अगर 10 ठो मैटर होथे, मग तो नौ ठो तो मैटर पूरा पूरा मतलब दारू की वजह से होवत हे भाई। ऐसे हो गया अभी छत्तीसगढ़। तो अगर सरकार ला कंट्रोल करना है तो मेन दारू। बहुत झन आदमी मन ऐसे बोलथे यार कि मतलब अरे यार गवर्नमेंट तो बंद करे नहीं सके, वही मस्त पैसा आवत हे भाई, कोई भी सरकार आ जाए चल दे, दारू तो बंद नहीं हो सके, ऐसे करके। तो ये हमन अपन मानसिकता बना डरेन भाई ऐसे। काबर बंद नहीं हो यार, कमाए तो अउ बहुत से जरिए है। का अगर कहूँ दारू बंद कर दी तो दुनिया भर के तो टैक्स वैक्स तो वसूलते छे का सरकार है। ये थोड़ी दारू के पैसा से ही करना है यहाँ, तो कहाँ तक सही है भाई? तो सरकार थोड़ा से देना चाहिए का ध्यान का, ऐसे सोचता हूँ मैं यहाँ। बाकी तुमन ये दीदी के जो फोटो देखत हव, पहली ये दीदी के साथ का है, तुमन पहली एकरे मुंह से सुन ला। शेयर करके पूरी उन लोगों ने गैंग रेप, मैं रिपोर्ट पाई। हमारे वो वीडियो देख के तुमन ला थोड़ा बहुत समझ आइस गिस होही कि का हो ऐसे करके। जेन मन ला नहीं समझ आइस तेन मन ला मैं समझाता हूँ साधारण भाषा में। तो ये दीदी के नाम है बे नेवी मंडावी करके, ये बस्तर कोती के इलाका के हरे दीदी है। तो एकर जो मतलब ये भी वीडियो वगैरह बनाथे इन्फ्लुएंसर टाइप के, तो एकर जो मेन कंटेंट रहिथे से थोड़ा अपन कल्चर वल्चर ला प्रमोट करे के, नेचर वेचर दिखा देथे ऐसे टाइप के, समझ ला। तो कुछ आदमी मन वही तरफ के मन हा, कुछ लड़का मन हा एला किडनैप करके गैंग रेप करे के एकर प्लानिंग बनाथे। अब ए हरे पुलिस वाले के बेटी, एकर पापा पुलिस हरे। अब तुमन सोच के देखा, जब पुलिस वाले के बेटी के साथ ये सब षड्यंत्र रच सकथे, प्लानिंग बना सकथे, त हमन तुमन तो एकदम आम घर के न भाई, त हमर मन जैसे मन के घर के मन ह कहाँ तक सेफ हे, तुमन ह थोड़ा सोचव भाई ये चीज ला। हिसाब से हमर देश में ये सब चीज दुनिया भर के कांड करम होवत ना, त एकदम बड़े घटना भी नहीं समझ सकत भाई, काबर कि जोन वर्तमान में जैसे नेता मंत्री विधायक हे, तेमा 40-50 झन तो नेता मंत्री विधायक मन ऊपर खुदे मतलब रेप के केस चलत हे भाई। त हमन अगर सोचबो कि इसने मन ला न्याय मिली, जेकर ऊपर रेप वेप हो गे बा या तो ऐसे प्लानिंग व्लानिंग बना, तेन मन ला न्याय मिली, त ये हमर मन के बेवकूफ़ी भाई है। कहाँ से नियम सुधरही गा, जब जेन मन ह कुर्सी में बैठे तेने मन ह ये काम ला करत हे भाई, तब फिर तो हमन ह कहूँ उम्मीद रखबो ये सब चीज के, तब तो हमन फिर चुतिया टाइप के आदमी हो गए यार ऐसे। मतलब समझ नहीं आया यार, मतलब कि आदमी ह का चीज के दुनिया भर के टैक्स देथन हर चीज के, लेकिन सुरक्षा एकदम जीरो अंडा। अब देख होथे का, अब ककरो कोनो लड़की के साथ रेप हो गए, अब वो आदमी मन के नाम भी आ गए, ओमन पकड़ा भी गए, है ना, अब वो अंदर जाही। अब एक तो ओकर मन के माइंड में ऐसे भाई कि ये सब चीज नॉर्मल हो गया, अरे यार तो करा दे भाई, ये छूट जाथे अंदर अंदर, कुछ उतना कुछ होवे नहीं, ऐसे करके एकर मन के दिमाग में। ऊपर से मन नशा वशा वाला रहिथे, तो नशा में हिम्मत आ जाथे मन ला ऐसे। अब एमन अंदर भी हो गए, तो एकर मन के नेता मंत्री मन से पहचान रहिथे। अउ मोला एक चीज समझ नहीं आएगा, जेन मन बड़े बड़े आदमी मन इसने मन से कांटेक्ट रखे रहिथे, तेन मन गलत चीज करथे, तेन मन छोड़ाथव काबर गए? तोर आदमी मतलब वो साला कुछ भी करी तो ओला छोड़ा दो, मतलब थोड़ा सा तो शरम वरम होना चाहिए। और नेता मंत्री मन ला भी का है भाई, ओकर मन के तो खुद के बेटी बेटा बहू पूरा फैमिली तो विदेश विदेश में पढ़त रहिथे। अब ये मन ला पता है भाई, आने वाला 10-20 साल में मन खुद इंडिया छोड़ के मन ह विदेश शिफ्ट हो जी। अभी भी तुमन अगर जनगणना निकालू ना, अगर कहूँ ककरो बारे में रिसर्च करू, त ज़्यादा से ज़्यादा नेता मंत्री मन के अलग से विदेश मन में घर घलोक हेबे, मन प्रॉपर्टी बना बना के रख डरेगा। लेकिन आम जनता भाई, आदमी ऐसे बोलथे कि मतलब अभी बहुत झन मन ऐसे बोलथे कि अगर तोर पास पैसा है, मैं ही बोलता हूँ कई बार, अगर तोर पास पैसा है त ये देश में मत रहा भाई, छोड़ के चल दा, वैसे करके। लेकिन उल्टा है भाई, अगर तोर मेर पैसा है तबे बस ये देश में ते रह सकता, तोर मेर पैसा है त ये देश तो बढ़िया छे। काबर कि ते रेप कर सकथस, मर्डर कर सकथस, चोरी चमारी कुछ भी कर सकथस, पैसा दे, घूस दे पुलिस उलिस वाले मन ला, बड़े बड़े अधिकारी मन ला, तोर ऊपर कुछ नहीं होएगा। अगर तोर पास पैसा है त ठीक है, लेकिन तोर पास पैसा नहीं है त देश तोर नो है। काबर कि अगर तोर पास पैसा नहीं है त ते हेलमेट भी चालान कट के तेनो तोर ऊपर केस बन जी, छोटे छोटे चीज में तोला फंसा के तोर ऊपर केस वेस बना के दुनिया भर के तोर ऊपर कुछ कर सकथे। जेन चीज ला ते करे नहीं तेन चीज भी तोर ऊपर आ जी। काबर कि नीचे से ऊपर तक सब करप्ट है भाई, ऐसे है भाई हमर पूरा, मतलब हमर देश, हमर राज्य पूरा बर्बाद हो चुकी है। अब हमन ला, हमन मन के आँखी में पट्टी बंधाए आ रहा है। अब बहुत झन भाई भाई मन मोला मतलब वीडियो भेजत रहिथे, कुछ गलत होथे त या तो बताथव कि भैया देसी देसी हो गया यार, एकर ऊपर वीडियो बना, ऐसे करके। पहली चीज तो मैं हा वो चीज ला अच्छा जानत नहीं, और तोला पता है भाई, त ते खुद वीडियो बना डाले यार। देख, ऐसे है भाई, मतलब अभी के डेट में मैं बस बोलूँ तो कुछ नहीं होने वाला है, सब ला बोले लगही, सब ला सामने आने लगही तब होही। बाकी ये सब चीज बर आप मन का सोचथव तेला जरूर बताओ भाई।